नाले दी कंड ते बहना है काम उनके सजदे नूं वधाना है काम 1400 साल गुजर गए वाक़े करबला नूं अल्लाह दी कहना तजदीद मार के दसो कम नबी नहीं कर सके जेड़े हुसैन कीते हुण जिस बंदे दे ज़मीर दा नाम हुसैन है वो बंदा सर चाले ते वेख मेरे पास मैं प्यादा कुरान नबी दा पढ़ना है कभी अलीदा कुरान नबी दा है कभी अलीदा दे ते पढ़ सुनाना है कम हुसैन दा कोई है गरीब भाई हुसैन हाय हुसैन दिया ने पर्दे होने भाई राजी रवायर चाचा भिरा मरी गए मेहमान मरी गए जवान मरी गए खड़ी भिरा दी मकतल गांव पत्थर तले आई हुसैन दी लाश चंद कदम दूर खड़ा कह दी आई पत्थर भावें उजड़ गईया हाँ ताली दी थी बीबी आदि आई लाश छोड़ो मैं शाम वगना है बहती गई ते पत्थर हट दे गए कब्बे गल ते निगाह पईए भिरा दा गल चुम के दी आई मदीने आला हुसैन तू कब्बे गल चो आवाज आए हाँ मैं हुसैन दी आवाज आंदी आई दसा आलिया तू बीबी आदी आई हाँ मैं बीबी आदी आई हुसैन बिस्मिल्लाह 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 आदि आई हाँ मैं गल आवाज आया लिया मैं कल होता कुठा मेरी लाश ते नाना मोहम्मद है बाबा अली आए जख्मी पासे अली माई आई है अच्छा नमीरी आए सारे पुछने आए सादा पप्पा ढेर आई भैर तने आई क्यों नहीं आई बीबिया दी आई नाराज न होवे मेरी मजबूरी आई है मेरा अल्लाह बिस्मिल्लाह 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 मेरी मजबूरी बन गई आई मैं औखी आई हाँ तेरे कुशन तू बाद वक्त इतना मिले है लाशा ढेर मैनू नचा मैं तैनू की रोवा कितने गल करबला करो झड़ पिया फिरा दिलाश गल चुम के आदि आई दसा नवा बंदिया भैन बिस्मिल्लाह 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 आदि आई दसा नवा बंदिया भैन बिस्मिल्लाह अच्छा बाबा अच्छा बाबा अच्छा बाबा अच्छा बाबा मैं ना करा बीबी आदि आई हुसैन मैनू होर नसा मैं कहदी कहदी लाश करूँ कब्बे गल चो आलिया उंदी लाश ते वन रो कहंदे आसरे ते मां दी कब्र छोड़ी आई है हमें ओही पला ले आखरी गाजी दी लाश सौखी आई है इन्हें तो डराना अब्बा
نال لکا لکا ہائے علی دی دھی اچھا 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 بابا اچھا بسم اللہ او بیٹھی کپیر دے ہاتھ چمدی او مہوالا نال لکا اچھا بابا اچھا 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 بسم اللہ او بیٹھی کپیر دے ہاتھ چمدی او مہوالا اگلی گل جڑی بہن بھراؤں نال کیتی چاچا سائیں بسم اللہ میں نو کرا دھن پئی غازی دی لاش تے کپے بازو چم کے بیٹھیا دیا حلمالا مینوں تیری قسم ہے سجاد بچایا میں بہوں کھا او وچوں بلدی بھاگ چاک او میرے سر تو چادر شمر نے لائی بس بھائی آخری وین راضی روئے بزرگ انہیں پڑھ دینا اچھا بابا اچھا اچھا بابا میں نہ کرا دھن پئیے راضی نیاشتے چاچا سہی پھپے بازو چون کے بیٹھیا دیائی سجاد بچایا میں بہوں کھا او وچوں بلدی بھاگ چاکے او میرے سر تو چادر شنر لے لائی تیرے ناکو ادائی صدمار کتھائی عباس جدہ شام میں چاہیے بزرگ انہیں پڑھ درانے شام دا ٹائم آئی مغرب دی آوانا پہیاں مل دیا جدہ علی دی دھی دا کافلہ شام پہنچے اڈو موزن آکھے اللہ اکبر اذان مکی علی دی دھی دا محمل دا قدم رک گیا ایک کمینہ جلدی نال ہے ادھر رہتا کیا جلے دی اذان ہوئی ہے علی دی دھی دا ہاتھ رک گیا ہے گھرتا ہے اے بغیرتا دائی میرے علم نہیں جو کیوں رک ہے اس کمینے آکے جلدی کرتا دیا نہ کیا علی دی دھی دے ہاتھ مارے ترک ہے چاچا سائی کمینے تاریاں نہ چاہے اٹھا ہے دکھانی دی دھی دا محمل آئی اس کمینے مارنا چھوکی تے حیوان آئی زخمی ہے قدم نہیں ہلے باقی حیوان دے مہنال کن لا کیا دن خیر تا ہے کہڑی مجبوری ہے زخمی جو پیون ہے ٹوٹا کیوں ہے حیوان آئی اپنی بولیت بول کیا دائی میں قدم محلے وانا جیسا والا ظالم کرن جفائے وہ پہیا پڑھتی پاک نماز آوکھی میری کانڈ پہ آن دی آدھائی کیوے قرآن آلیا نماز پہی پڑھنی ہے آدھائی نماز پہی پڑھنی ہے کہنے قرآن دوار کو فضا بدلے